भरो असां पोएं सबक़ में ॾिठो हो त मसनूई सहारा मुख़्तलिफ़ कमनि मक़सदुनि लाइ ठाहिया वञनि था इस्तेमालु कया वञनि था सो so उन कम ऐं मक़सद जे मुनासिबत सां उन्हनि जो क़िस्मु हूंदो आहे सभिनी खां पहिरीं हूंदा आहिनि वेदर सैटेलाइट्स यानी मौसमियाती सेटेलाइट्स इहे सैटेलाइट माहौल जी ताज़ा तरीन मालूमात हासिलु करण लाइ इस्तेमालु कया वञनि था जीअं त ज़मीन ते मुख़्तलिफ़ हिसनि ककरनि जे हुअण उतां जी टैम्परेचर जे बारे में मालूमात हासिलु करणु ऐं ॿियूं मौसमी मालूमात करणु अञा मिसाल आहिनि जियो सेट जेको यू एस ए में आहे ऐं मेटियो सेट जेको यूरोप में आहे इन खां अलावा ॿिया बि घणेई सियारा आहिनि उनखां पोइ कम्युनिकेशन सेटेलाइट यानी मवाासलाती सियारा आहिनि हिन क़िस्म जा सैटेलाइट तमामु तेज़ ऐं बिल्कुलु सही मवासलाती ख़िदमतूं सॼी दुनिया में मुहैया कंदा रहंदा आहिनि हिन मिसाल तौरु रेडियो ऐं टी वी सिग्नल जी ब्रॉडकास्टिंग आहे असां ॾिसी चुका आहियूं ब्रॉडकास्टिंग सैटेलाइट छा हूंदा आहिनि ऑडियो ऐं वीडियो कॉलिंग आहे टेलीफोन वारो सिस्टम आहे लिखत पैखाम रसानी इंटरनेट ईमेल डेटा ट्रांसफर है ये सब इनमें शामिल मवासलातीन कम्युनिकाइट में इन मिसाल अमेरिका वालों अमेरिकोन पाकिस्तान जो है पाक सेट वन आर इंडिया जो इन सैटिया से सेट एट इनखा अलावा बो सेट आने इतने थोड़ा थोड़ा ही मिसाल इन इनखा अर्थ ऑब्जर्वेशन सेटेल जमीन के मुशाहिदे वा सेटेलट इहे सैला सेटेलाइट कैमरा इस्तेमालु करे ख़िला मां ज़मीननि जा फ़ोटू कढनि था जिन खे वॾनि शहरनि जे नक्शनि कढण लाइ फ़सलुनि जो मुशाहो करण लाइ ॿियनि क़ुदिरती आफ़तुनि जहिड़ो क साब भई ॿोॾियूं ज़िला ॿेलनि तूफ़ान वग़ैरह बाबति कार आमद ऐं वक़्तु मुहैया करणु आहे कमु इन्हनि ज़मीन सेटेलाइट में लैंड सेट आहे जेको यू में आहे फ्रांस जो आहे स्पॉट Uh, यूस जो बि आहे यानी अमेरिका जो जियो आहे ऐं ॿियो हिकिड़ो आहे वल्ड व्यू जेको बि अमेरिका जो आहे अॻियों क़िस्म आहे नेविगेशन सेटेलाइट्स यानी जहाज़ रानी ऐं सामूंडी सफ़र वारा सैटेलाइट हीअ सेटेलाइट कंहिं बि शइ जहिड़ो की माण्हू मशीनूं गाॾियूं जिन में मोटर कारूं सामूंडी जहाज़ ऐं जहाज़ अची वञनि था उनजी मौजूदगी वारो सही हंधु मालूम करण लाइ कमु ईंदा आहिनि त जीअं उन्हनि खे घुरबल रस्तो ॿुधाए सघिजे ग्लोबल हथु मालूम करण वारे सिस्टम लाइ नेविगेशन सेटेलाइट नायत कारामद ऐं मशहूरु सैटेलाइट आहे इहो आहे जी पी एस सैटेलाइट ग्लोबल पोज़ीशनिंग सिस्टम सेटेलाइट जेको यू एस ए में आहे हिकिड़ो मिसाल आहे साइंटिफिक सैटेलाइट्स यानी साइंसी सैटेलाइट जेके आहिनि हिननि से क़िस्म जा सैटेलाइट साइंसी ऐं ख़िलाई तहक़ीक़ वारनि कमनि लाइ कमु ईंदा आहिनि हीअ सेटेलाइट सिज गिरहन चंड ऐं असां वारे शमसी निज़ाम में मौजूदु ॿियनि आसमानी जिस्मनि ऐं काइनात जे बारे में मालूमात गॾु गद कंदा आहिनि हिननि जा मिसाल आहिनि हबल स्पेस टेलीस्कोप जेका तमामु वॾी दूरबीनी आहे ऐं इंटरनेशनल स्पेस स्टेशन जेको असां पोयनि सबक़नि में ॾिसी चुका आहियूं त छा आहे ॿारु हाणे असां मवाासिलाती सियारनि जे कमु करण जो थोरो तरीक़ो ॾिसंदासीं तफ़सील सां पर सम्झो त शारजा में क्रिकेट मैच बि थी थिए पाकिस्तान तार्ण जी ওহক میچ শারজা মে স্টেডিয়াম মে পি থি থে সিমাসলাতে সায়রো ওহ ম্যাচ আসাকে কিয় থো দেখা রে আসা ও দসন্দাসি থি এছাতো জো ওহ ম্যাচ জদা থি থি তো ওহন স্টেডিয়াম মা টেলিকাস্ট থি থি না রেডার মে না এন্টিনা মে ইনহি এন্টিনা মা ইও সিগনাল বনে থো সিমাসলাতে সওয়া বে না স্যাটেলাইট দাই ওনে কা বোস স্যাটেলাইট ইও সিগনাল মকলে থো হেট পাকিস্তান জে তরফ ऐं पाकिस्तान में जेका एंटीना लॻल आहे उहा उन सिग्नल खे के कैच थी करे उन खां पोइ इहो सिग्नल केबल जे थ्रू असांजे घर ताईं पहुचे थो ऐं असां जेको आहे उन खे पंहिंजी टीवीअ ते ॾिसूं था सो अहिड़ी तरह मुवासिलाती सियारा याने कम्युनिकेशन सेटेलाइट कमु कंदा आहिनि टेलीफोन जो सिग्नल बि बिल्कुलु ईअं ईंदो आहे इंटरनेट जो सिग्नल बिल्कुलु ईअं ईंदो आहे ऐं ॿियो डेटा जेका आहे उनजो सिग्नल बि ईअं ईंदो आहे मौसमी सियारा मौसमी नक्शा मोकिला तीस कें खास जो मौसमी नक्शो है जैमें पाकिस्तान दिखारे है इतने असी था किथे ककर किथे जो है को ककर को खाली है असो है ट्रेन धरती में किथे सवक है किथे पत्थर पहाड़ी मौसमी नक्शा इन अलावा टैंपरेचर मालूम कह मुख्तलिफ़ किस्म जो बिहार मालूम भी हासिल कर जी ही है टेम्परेचर नक्शो हाँ दिखारे तो किथे कैम्परेचर तो आए पाकिस्तान में ही पाकिस्तान जो है इसो इतने असखारे मुख्तलिफ़ दर्जा दिखार रंगन में डेखारे तो तमाम गर्मी आए थोड़ी घट गर्मी आको है नक्शो दिखारे पे थोसिपिटेसन यानि मीह के पे तो किथे सो तो इतने असहे पेशन गोई नजर नी अचे मध्य इलाक में कश्मीर के पास उन ये है विंड है तो तो है जो है विंडारे तो हवा की रफ्तार के हवा केतरी तेज पे थी घुले उन्हें तोड़े तेजी से कड़े डायरेक्शन में घुले पे थी उन हिसाब से नक्शो टयल है उन जो है नक्शो है टी अप्रैल जो है शाम के पज बज यो असा दिखरे तो क्लाउड कवर किथे कुड़ किथे किथे पाकिस्तान के मत इन इलाक में तोता झुड़ हैल में जुड़ है उनखां पोइ हीउ नक्शो असांखे मुख़्तलिफ़ गर्मीअ जा दर्जा थो ॿुधाए मुख़्तलिफ़ हिसनि में पाकिस्तान जे इहो पाकिस्तान आहे उनजे मुख़्तलिफ़ हिसनि में गर्मी जा दर्जा ॿुधाए थो ऐं इन हिसाब सां इन सा, सभिनी नक्शनि खे मदेनज़र रखी असां वेदर फोरकास्ट करे सघूं था त किथे सिजन तल हूंदो किथे मींहुं पवंदो किथे कहिड़ो गर्मी जो दर्जो हूंदो सो अहिड़ी तरह वेदर सेटेलाइट असांखे मुख़्तलिफ़ नक्शा ई ॾिए थो उनजे मदद सां एक्सपट्स जेके आहिनि जेके वेदर जा एक्सपर्ट्स आहिनि उहे असांखे वेदर जी फोरकास्ट ॾियनि था यानी अॻिते कनि था मौसम कीअं रहंदो ॿारहो ज़मीन जो मुशाहिदो कंदड़ सियारा ज़मीन जा नक्शा कढनि था ऐं उहे नक्शा फोटू जी मदद सां कढनि था ऐं उहे नक्शा एतिरा त मुकमल आहिनि इहे एतिरा साफ़ आहिनि जो असां हुन नक्शे जी मदद सां कंहिं बि जाइ खे बिल्कुलु बारीक़ डिटेल्स में ॾिसी सघूं था हाणे अचो त असां ज़मीन जे इन नक्शनि जे मदद सां ॾिसूं त दरगाह हज़र शाह लतीफ़ भिटाई किथे आहे ऐं कीअं आहे हिन तस्वीर में तव्हां धरती ॾिसो पिया था हीअ धरती ॾेखारियल आहे हाणे इन धरतीअ ते मूं जेको आहे ॻोल्हणो आहे दरगाह शाहर अब्दुल लतीफ़ भिटाई इहो मूंिनो हाणे इहो ॾिसूं कीअं थो ॾेखारे ज़ूम कंदा वेंदासीं मां ज़ूम पियो थो कयां तव्हां ॾिसो त ज़ूम थियो आहे धरती ज़ूम थी पाकिस्तान अची वियो हाणे पाकिस्तान ताईं पहुतासीं वधीक ज़ूम कयूं हैदराबाद अची वियो हैदराबाद डिवीज़न में आहे ज़ूम कंदा हुआसीं असां बिटशाह ताईं पहुची वियासीं अञा ज़ूम था कयूं असां हाणे बिट शाह जे नक्शे में ऐं दरगाह शाह लती बि असांखे ख़बर आहे बिट शाह में किथे आहे असां हुनखे ॾिसी सघूं बि था चौधारी जेके घर अजिट शाह में अंदरि मज़ार में अंदर कहिड़ा कहिड़ा शयूं ठहियलु आहिनि कहिड़ा कहिड़ा बिल्डिंग्स ठहियल आहिनि उहे बि असां ॾिसी सघूं था हीअ असां इनखे वापसि वरी ॾिसूं था अहिड़ी तरह असां इनखे फेराए बि ॾिसी सघूं था कंहिं बि तरीक़े सां ॾिसी सघूं था ऐं आसपास बि ॾिसी सघूं था त भिटी शाह में ॿियो छा छा आहे सो अहिड़ी तरह नक्शाबंदी थिए थी ऐं उहा नक्शाबंदी मौजूदु आहे तव्हां को बि जाए दुनिया जी इन नक्शनि ते ॻोल्हे सघो था इनखे तव्हां गूगल अर्थ में बि ॻोल्हे सघो था ऐं इन खे गूगल में बि ॻोल्हे सघो था अप्रैल ब हज़ार वीह के अंगन के मुताबिक चालू यानि कम कदड़ मसल सके तारीख से भी यानि अप्रैल ब हज़ार वीह धरती चौधारी गर्दिश कन पजार 2674 सौ चौहत्तर उन हज़ार टे सौ अमेरिका जाहन सौ अठटी यूके सत रशिया जहां टे सौ छवजा चाइना जहा अठहत्तर जापान जाहन ए बाकी छः सौ सत्वी बी इन्हनि खां अलावा बेकार थी छॾे मसनू सियारा टे हज़ार ॿ सौ आहिनि वारो मसनू सियारनि जी ज़िंदगी ॿारहनि खां अरिड़हं साल हूंदी आहे छो त उन्हनि खां पोइ उन्हनि में फ्यूल जेको हूंदो आहे यानी ऑक्सीजन ऐं हाइड्रोजन जी टैंक जेका लॻियल हूंदी आहे प्रोपोटन सिस्टम में उहो ख़तम थी वेंदो आहे इन खां पोइ उनखे मदार में क़ाइमु रहणु रखणु मुशुमकिन थींदो आहे ऐं अहिड़ी तरह जेके बैटरीज़ लॻियल हूंदियूं आहिनि सोलर सिस्टम जूं वह बैटरीज भी खत्म थन पॉर को जिंदगी बारह अर साल उन बेकार अड़ा बेकार मसनू शहरा भी टे हज़ार बोन जिला में गर्दिश क्या था बेकार थिय मसनू शहर के खिलाई कबाड़ यानि स्पेस जंक مطابق फलकियात के माहरान मुताबिक خلائی खिलई جا जहाँ جسم گردش میں में उहे नंढा वॾा जिस्म आहिनि जेके रॉकेट तां लथल रंगनि जूं खलूं आहिनि सोलर पंहिंजे टोटनि सो जा टुकड़ा आहिनि उन्हनि खां वठी सॼनि मोल सियारनि ताईं आहिनि जेके सॼा सियारा बि आहिनि उहे मौजूदु आहिनि ऐं उहे ख़ला में ख़बर अथव सत्रहं हज़ार पंज सौ मेल फी कलाक जे रफ़्तार सां गर्दश पियूं था ऐं तव्हां सोचो त जेकॾहिं उहे कंहिं कमु कंदड़ सियारे सां मसमूअ सियारे सां टकराइजी वञनि त उनखे केॾो नुक़सानु पहुचाए सघनि था सो उने जे करे जेको आहे इन्हनि सियारनि खे मोनिटर कयो वेंदो आहे जेके छॾियल सियारा आहिनि उनखे मोनिटर कयो वेंदो आहे जीअं ख़बर पए त उहे कॾहिं कंहिं ॿिए सां टकराइजनि त कोन था मसनूई सियारनि खे ख़िला में मोकिलणु उन खे कंट्रोल करणु ऐं इस्तेमालु करण जो कमु ख़िलाई एजेंसियूं कंदियूं आहिनि खिलाई एजेंसियूं मुख़्तलिफ़ मुल्कनि जा उहे इदारा आहिनि जिन ज़िमेदारी ॿाहिरि ख़िला में तहक़ीक़ करे मां इंसान पहुंचाना है कुछ मुल्क खिलई अदारफी स्लिए नासा दुनिया की खिलाई एजेंसी है सभी मसनू सियारा खिला में गर्दिश कासा जो मतलब है नैशनल एरोनोटिक्स एंड या या स्पेस एडमिनिस्ट्रेशन या यू एस एनि अमेरिका की ईसा यूरोपियन स्पेस एजेंसी या यूरोप की राका आर्किया या रोसकोसमस रशिया जी यानी रूस जी आ है इन जो पुरो नाम आ है रसीस का है चौना कश्मीर कश्मीचस का वा ये नो निशान आ है जक्सा जापान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजेंसी आ है जका जापान जी आ है सनसा सी एन एस ए चाइना नेशनल स्पेस एडमिनिस्ट्रेशन वाच चीन जी आ है जो निशान की आ पाकिस्तान जी स्पेस एजेंसीज नालो आ है पाकिस्तान स्पेस एंड अपर एटमोस्फियर रिसर्च कमीशन सुपार्को चमदान चंदा शार्फा मुझे फ्रांस जिस जिसनेस है नेशनल सेंटर फॉर स्पेस स्टडीज हिंदुस्तान जी है इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन, ईसा ईरानियन स्पेस एजेंसी जी ईरान है, एंकारी कोरियन एरो रिसर्च इंस्टिट्यूट है जो कोरिया में आ है पाकिस्तान जो एक ही मसनू सियारो है खिला में गर्दिश करे तो उन नालो है पाक सेट वन आर ओ कुछ शिकिल जो है उन्हें अस छो तो उन्हिल ये फोटो ही है झी इ में कैप्सूल में सैटेलट है पाकि पाकसट वन आर एन छो है एन राकेट राट की तरह चाइना की स्पेस एजेंसी निशान दी सी एस एन ऐ पाक सेट वन आर जियो स्टेशनरी या जियो सिनक्रोनस क़िस्म जो सेटेलाइट आहे यानी हर वक़्तु पाकिस्तान जे मथां रहंदो आहे उन जो मक़सदु मुबासिलात आहे यानी टेलीकम्यूनिकेशन बि ऐं ब्रॉडकास्ट बि ॿई कम कंदो आहे इन जो ऑपरेटर आहे सुपार्को सुपारको जी कंट्रोल में आहे ठाहियो इहो चाइना ग्रेट पावर इंडस्ट्री कार्पोरेशन जेका चीन जी कंपनी आहे मदार में हिन खे असां अगस्त ॿ हज़ार यारहं में चाइना जी मदद सां चीन मां छॾियो हो ऐं हिन जी कारामद मु पंद्रहं साल आहे हिन जो मतिलबु त कुझु सालनि खां पोइ इहो वरी कबाड़ में हलियो वेंदो खिलाई कॿाड़ में हलियो वेंदो ऐं पाकिस्तान खे हिन महिल ॿियो सेटलाइट ठाहिण जी कोशिशि करणु खपे हिन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा